Murtaza HD Production. Subscribe now. कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। मन चानस मुंहिंजी खुली पए किथां तावीज़ अहिड़ो लिखाया। कंहिंखां धागो पीणो कराए किथां पाणी यार पढ़ाए। छॾियां कसत आऊं छटाए मन मौला इन्ही खे फसाए। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। मन चानस मुंहिंजी खुली पए किथां तावीज़ अहिड़ो लिखाया। कठायो उन बि मूंखे इहो ई ॿुधायो तबियत जो आखारो पर तोसां मिले थो सितारो। मूंखे मुंहिंजो ॿुधाए थो धारो बसि हाणे अपासण वारो। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। मन चानस मुंहिंजी खुली पए किथां तावीज़ अहिड़ो लिखाया। हुनखे फसाया मुंहिंजो ज़िदा। कोशिश हाणे वध में वधिया। चाहे ख़र्च मुंहिंजो लख थींदो मूंखे कोन ज़रो दुख थींदो। को अहिड़ो ई धक थींदो जो यार मुंहिंजो सुख थींदो। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। मन चानस मुंहिंजी खुली पए किथां तावीज़ अहिड़ो लिखाया। पूरो आज़ोर लगायो कंदो मौला मूंखे सवायो। मूं बस में नाहे खटायो वॾो चक्कर आहे हलायो। कोई अहिड़ो नमूनो कराया झट
हुनखे पंहिंजो बनाया। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। मन चानस मुंहिंजी खुली पए किथां तावीज़ अहिड़ो लिखाया। कंहिंखां धागो पीणू कराए किथां पाणी यार पढ़ाए। छॾियां घस ते आऊं छटाए मन मौला उन्ही खे फसाए। कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया। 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 कोई अहिड़ो नमूनो कराया झट हुनखे पंहिंजो बनाया।